नट करण मळी रे जिंदगी, वीरण बाई मन खागिया। बोला, बोला। नट करण मळी रे जिंदगी, डाकण बाई मन खागिया। नट करण मळी रे जिंदगी, डाकण बाई मन अनमोल मळी रे जिंदगी, डाकण बाई मन खागे। अनमोल मळी रे जिंदगी, डाकण बाई मन खागे। हो, देखन का बोलाचा नवीन भजन। हा। एवढी एवढी रेर जाग नमे हो। हाय। करताणी ओ गुरुवरे प्रेमदास बापूर कृपाती हमने हानू बोलेर सवय वेगी। हा। कारण की, हा, अब हानू मोग भी बोल द्या चले जाया। हा। भावी पिढीन काई लार। हावी। हमार माणिक महाराज भजन बोलतो तो भा, छ काई भजन लखन। हा। हवीच आहे। हा। तमने नहीं लगता तरी विठ्ठलेन के दूजो, नवनाथेन के दूजो। हा। महाराजेर भजन लखन रे दो, लखन रे दो। नट करण मळी रे जिंदगी। नट करण मळी रे जिंदगी। थोडक्यात। अनमोल रो रे जीवन मळोचा। बोला, बोला। ए थोडा पसारो रासे ना जावोचा। आचे आचे न बोलेगी। नट करण मळी रे जिंदगी। वा, वा। अनमोल रो रे जीवन मळोचा। थोडा पसारो रासे ना जावोचा। आचे आचे नाऊ तोलेगी जागण माया। अनमोल नरदेह, मानव जन्म दुर्लभ है, ना मिले दूजी बार, पक्का फल जो गिर पड़ा तो फिर से न लागे डार, फिर से न लागे। झाडे पर पान बी रेद, फळ बी रेद, वसंत भिया, जर आपण तोड लिदे तो होटो लागे रे, होटो, हा। मार समोर वाच जन्म बाबूलाल महाराज खामलवाडी वाळी लायो। अमराई पाटे मोठ अमराई रा, कानसूर तांडेर उचेती आणि वरो भाई भीमराव केवाळो मोटके दिन तो खराब छ, आतेर लोक बामण घणो खराब छ अमराई वाळो। फळ तोडेस मत, तरी पण सताटे आंबा तोड लायो। परती चलाव काळे सरीको आणि एक फळ 500 रुपये तुम्हाला द्यावं लागते केला। अब आठ आंबार कतरा द्यावं लागेल? 4000 रुपया। हा। तो हमार कन घणे घणे हे वो टाइम है ना, वो काळ आज घण दाडेरो। जना मोबाईल काही कोनी रा। आणि मन पायटंगी वाळ लेन मेले की बाबूलाल महाराज 14,000 फी म्हणून लायतो। आणि हमार कन घणे घणे हजारे वर पर पिसा ही सिर्फ जमदार साहेब वरो साथीदार र। तो आपको काई करिया, मग आप काई छेनी, पगू पडा। हम सेहेन ईमानदारी केरो मा, वो पगू पडे, जन वो खेते वाळो छोडो, नी तो होटो लगाव के लागो देटेन। वो लागे न खामो है। कारण की एक बार जर तुटगो देटे ती, वो लागे नी। मामा पुन्हा मळच। मळे। मामी पुन्हा मळच। हा, हा। मळेनी, पण म तो कुछ वो कामे रूपेती, और भजन रूपेती, कार्य रूपेती, मुकादमी कामे रूपेती, जनसेवा रूपेती, मरण बी जीवतेच, मरण बी ओन केदच मरावे मरावे पर कीर्ती रूपी मागे उराय मागे हे। देवेन खागी रे दानवेन खागी। बचे कोनी रा जोगी भोगिया। बोल, बोल। ई तो डाकण सेन लेगिया, डाकण माया सेन खागे। नट करण मळी जिंदगिया। डाकण बाई सेन खागे। ए बाई भिया तम झोलो देरीचा। आवो, आवो कर। करताणी सेना केरी छ। जीव जंतुरे लार लागी, मोटा भाई सेन खागी। लट करला मारी रे जिंदगी, मोटा भाई सेन खागी। आओ, नाम लेल केदूचू। लट करन मळी रे जिंदगी, मोटा भाई सेन खागी। एखादी जर मार मोटा भाई नामेर हिये, ई ब्याहनु कुक करोचा। पण मोत, सेरे ऊपर मोत खडी छ, आडियाप गीत गारी छ, आडियाप गीत। मोतेर नाम मोता भाई केरोचो, मोतेर नाम मोता भाई। लट करन मळी रे जिंदगी, मोता भाई सेन खागी। लट करन मळी रे जिंदगी, मोता भाई सेन खागी। ए भाई भियानु जो झूलो बेरी छ। आवो आवो करताणी सेना केरी छ। ऋषी मुनीरे लार लागी, मोता भाई सेन खागी। करन मळी जिंदगी, मोता भाई सेन खागी। आओ, भाई भियान आवो आवो केरी छ, ऊ झोलो देरी छ। आणि एक दनच कोनी तो लारती छ। कारण की राजा गेला, पंजा गेला, राजा गेला, पंजा मेला, तोही तैसा गेला। देखत देखत प्रेमदास बापू एक भजनेम केगो, राजा चले गे, महाराजा चले गे, कोण कोण रेगे दुनियामा, कोण कोण रेगे? आपण भी रेवाळ छेनी, आपण भी रेवाळ। करताणी आंगेर भजन कच, ध्यान करन बोलो। नर देह फुगा फुट जाय रे, कायमेरी हाट उठ जाय रे। नर देह फुगा फुट जाय रे, कायमेरी हाट उठ जाय रे। अरे मारो फुगा फुट जाय रे, कायमेरी हाट उठ जाय रे। वाह, वाह। काळेरी पड जाय उडिया। कोनी फेडाव बापन याडिया। एक दन घडा फुट जाय। नर देह फुगा फुट। काळेरी पड जाय उडिया। बोल भाई रे। बापन याडिया। रोज को घडा फुट। देह फुगा फुट। आहो, देह जाणार जाणार, यासी काळोबा खाणार, काळोबा। ऋषीन खागे, मुनीन खागे, नायकेन खागे, नसाबीन खागे, हा। याडीन खागे, भेनेन खागे, फुफीन खागे। हाय। कोण खागे? हा। काळ। आणि काळेर जबडारमा येन कच मरतोई तल। हाव। ये जन्मेन आयो मनख्या ये मरतोई तले पा, हाव। कोण जाळो बी जाळो छ, जाळो बी। जाळो। पण वसंत भिया काई काई कच, कुडी सुद्धा वैकुंठेन चले गो कच। हाव। नाम कोण को एखादी होतो म्हणून रिस ना आव जाणो। हाव। कुडी सुद्धा वैकुंठेन चले कच। कोई कोई क्यों सेवा भाया, देवी लेगी ऊपर स्वर्गेम चलेगी। कत्ती काई छेनी, आताच छ। आताच छ, येथेच करण येथेच भर, लपचिल कोटवर, लपचिल। नको नको मना गुंतो माया जाळी, काळ आला जवळी ग्रसावया, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवीन कोण तेव्हा माये बाप, सोडविना बंधू पाठची बहीण, शेजेची कामिना दूर राहे, सोडविना राजा देशेचा चौदारी किंवा मंत्री, अनेक सोयरे भले भले, तुका म्हणे तुज सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी हे। वो भगवंतेशाही तळमळेती कच हमार बाजीराव महाराज खूप से खूप। वो नामेन भजो। महाराज भी आचो मुद्दे बोलो। ईश्वर सिंग बापू जे क्यो, पिवो पिवो रस पिवो, रस पियेन आवो कोई। याल तोमी यागे, अवघ्या मागे मागे, आज देतो पोट भरी, पुरे मोनाल तरी। कृष्ण भगवान के लागो सवंगडीन, मार लार आवो। जो साहेबराव शास्त्री महाराज केरोच, मार लार आवो, मार लार। वाम मार्गेन मत जाओ, वाम मार्गे मत। वाम मार्गेन चले गे तो आलात साची गेला न कोऱ्या घागरीला पाणी पिलावे जाय। हा। सार रात पाकडन काही न सापडला, आये जो काहीतरी लेन जाव, काहीतरी लेन। नरदेह फुगा फूट। क्षणभंगुर हा वारो फुगा। वा भाई रे। देवार मेरी जागा। एक दन जोड टूट। फुगा फूट। क्षणभंगुर हा वारो फुगा। देवार मेरी जागा। बोला, बोला। एक दन जोड टूट। अरे मारो फुगा फूट जाय रे। आहो, आगाडी मामा चले गो, लारती मामी। हाव। एक दन जोड तुट जाय। हाव। कुडी मनेरे आत्म्याला, एवढी आऊच। हाव। कुडी मनेरे आत्म्याला, हा, नका सोडून जाऊ मजला। हाव। ओपर मारो भजने रचना यूट्यूब पे छ, कॅसेट छ। हाव। कुडी केरी आत्मा रामेन, का छोडन चालो गामेन, का छोडन चालो गामेन। तारण मार अत्री जोड हेती, अत्री जोड हेती मामी, की मामान, तू मन छोडन चले गो, म काई करू आबा? एकली ये वनेमा, महावनेम तम कियो, अत्रा भले सारी तांडो से हेते, कोणी नाही रे कुणाचा, आत्माराम जाणे तोची त्याचा, तोची। कोई छेनी। तुकाराम महाराज शेवटेन क्यो, तुका म्हणे तुजस नव्हतं हे कोणी। हा। एक का सोहम ब्रह्मा वाचोनिया, किंवा एक हनुमंत राया वाचोनिया, किंवा जे मामीर बोडी छ, तो ओन वाट धोळो वसंता वाचोनिया। कतराई रेदा, जीवेरो जीवाळा, असो जीवेरो जीवलग प्यारो, प्रेमदास बापू क्यो, जीवाळारो जीवलग प्यारो, वो हृदय ठोका वजारो, हृदय ठोका। क्षणभंगुर नाही भरोसा काय म्हणून जाणसी मानसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोनी जाते, उडोनी जाते। मित्र दोस्त स्वार्थेर लोभिया। फिर बेटा तार खोसली बेटा बिया। बंगला माडी छूट जाय रे। नरदेह फुगा फूट जाय रे। मित्र दोस्त ये स्वार्थेर लोभी। बेटा बोडी खोसलच चाबी। बंगला माडी छूट जाय। नरदेह फुगा फूट जाय। आहो, एकच गव्हाणी प्रकार बहु। ऊ मार सामती वात आई कोनी। हा। वो वनोली वाळो शिकागो, वनोली वाळो हो। आणि ओर लार लारती साहेबराव शास्त्रीरो पग लागो, ओर लारती पग। आणि वो बी काहीतरी दवाई देगो, काहीतरी दवाई। जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे कोणी नाही। मित्र दोस्त स्वार्थेर लोभी। हा। स्वतः मार घरेवाळ, बीर बेटा बोडी। हा। खोसेवाळ चाबी, खोसेवाळ। चाबी। एक दन बंगला माडी छूट जाय, बंगला माडी। छूट जाय। सोड भ्रम मत चुको वर्मा। जीव माळो करो याचे कर्मा। बोला, बोला। एक दन पाणी आट जाय। एक दन पाणी आट। फुगा फुट जाय रे। हो, ई दकारो जको सारी ब्रह्म छ। जो दिसे तो नाशिवंत, शाश्वत परब्रह्म। दकारे वतरा नासेवाळो जो नासेवाळो छ। आणि जो दखायनी, जे दिव्य दृष्टी जेन प्राप्त वे जाय, ऊ सद्गुरु समती आवच वात। हाव दिव्य दृष्टी ओर कंती आवच, आणि ऊ शाश्वतता अविनाशी छ, कनाई नाशेनी, कनाई नाशे। गारटे मिवाळे रोज के समाज वातेन जाणो। केरो गोविंद बोल खूट जाय रे। फुगा फुट। गारटे मिवाळे रोज केवा। वा भाई। ज्ञानी भिया तम वातेन जाणो। बोल रोज को बोल खूट। अरे रे रे फुगा फुट। कारण की करलिया सो काम, भजलिया सो राम। एक साधु संतेर अनुमान काढताणी, ओनूर पुराव लेताणी, बहु महात्मे होऊन गेले, त्यांचे चरित्र पहा जरा. हा, तयाचे समान आपण व्हावे, तोच सापडेल बोध खरा, तोच सापडेल बोध. आणो लागो रे हरी तुल। आणो लागो हरी तुल। छोडा, छोड रे भाया गड छोड। ए आओ करन तो के गोरे, के गो सेवा। ये सूते तेरे सपने। आओ, सुते जेर सपने, बेटे जेर हरदेमा, सदा वसेस रेस रे सेवा भाया। अतरा केतो हुयो थांबू छू, कारण की हमार लार, महाराजेर लार तो ज्यादा कार्यक्रम, ओर लार मार लार बी सवार लातूरेन बिटर गामेन कार्यक्रम छ। आणि प्रभाती आपणेन बापूजीर सेवा करेल छ। आणि ओर अमृतवाणी आपणेन आपण बाटी खावाच केती? हातेती, ये मुखद्वारे। पण ओर जैसे पाना पियन ले जा आपणे कानद्वारे। सांभळन लेरो, कानेती सांभळेर छ, आणि ये हृदयार माई, ये कपार माई ठाम बसारेर छ, आणि ऊ जर लेल दे, तो पछ ह्याची देही, ह्याची डोळा, पहा मुक्तीचा सोहळा आतच मळच। एर पेक्षा दुसरो काही छेनी। जय सेवालाल।